चलिए फिलहाल हमनी के मौजूदगी बाटे धतिंगना ई यादव टोला हटे, थाना पड़ जाई थावे आ जिला पड़ जाई गोपालगंज। आज रात के यानी 11 आ 12 तारीख के रात के अब एजी से 2 गो जौन भैंस बाड़ी से हेने बानर रही से घारी में देख रहल बानी, हेने कारी है घारी बाटे जैसे तैसे। आ यहाँ के यादव जी बानी एकदम गरीबी हालात बा, पालानी घर बाटे ठीक बा। आ 2 गो भैंस रही है से यहाँ के और रात के खोल ले गई बड़े से। आवेदन थाना में देवे खातिर गई बालू, लेकिन अब थाना का करी या का ना करी ओकर कोनो निष्कर्ष खास जौन पूर्व में भैंस चोरी भइल बाड़ी से ओकनी के कबो वापसी भइल नहीं है। आ यहाँ के बानी राउरे भैंस रहला सा जी, का नाम बा राउर? रामाधार। रामाधार यादव। हाँ। अच्छा, तो ई भैंस रही है सा तो ई बिसुकले रही है सा कि गाभिन रही है सा? दोनों गाभे रही है सब। दोनों गाभिन रही है सा? नाथ रही है सब। नाथ रही है सा। हाँ। तो हे जी बानर रही सा। आ रउआ कहाँ रही? एगो पलानिया में। के टाइम बा यहाँ के पलानी में रही। तो रउआ कुछ आहट ना मिलू है? ना कुछ हमारा नाम मौजूद दर्द रुए डाढ़ में जागले रही। कितना कितना के हुई जी भैंसिया? कितना कितना के? 50,000 60,000 एगो। हाँ। आ एगो पाड़ी रहल सा, हाँ। वो गाभिन रहल सा। वो तो और निमन रही है। दोनों गईली सा। है सिंह है रेल। चलिए अब है न कारी यहाँ का लो बानी लो, यहाँ का बानी रंजय यादव जी जी हमरा लगे मान ली कि लाइव में यहाँ का बताऊँ कि हेंगन हेंगन हो गई बात हमरा पता चलुए। और रउआ लोग के पता सवेरे चलल जी? हाँ, यहाँ के अब जैसे 4 बजे 5 बजे उठेला आदमी खियावे खातिर। रात के ठंडी के टाइम बावे तो यहाँ के सुतल रही यही जो पलानी में कब के खोल के ले गल केहू देखले नहीं घरवा के बा? घरे यहाँ के करनिहार केहू नहीं के, भगवान खाली बस 4 गो लड़की देले 4 गो लड़किन के शादी हो गल बस यहीं के बानी बुढ़ियो बाड़ी वहाँ के बेटी 4 गो बेटिए बालू यहाँ के। लड़का नहीं खेलो लड़का नहीं खेलू। आ उहे 2 गो भैंस रही है जौन भैंस रही है बस वही में कर धर के जीवन यापन के उहे 2 गो साधन रहल जौन खोल के लेके चल गए सन। बहुत ही गरीब आदमी है, बहुत गरीब आदमी। देख रहल बानी कि यहाँ ऐसा रिंद आदमी बानी जेकर कोनो आधार नहीं है, लेकिन अब चोर सन के कौन ईमान बाटे? ईमान नहीं है। उहे जीवन के उहे माने जीवन यापन के उहे 2 गो भैंस रहले सन, वैसे खिया पिया के अपन दूध दही बेच के अपन जीवन यापन करत रहल लोग। उहो खोल ले गए सन जितना मैंने गिरल लोग बा नीच प्राकृतिक। भैंसिया कितना के आसपास के रही है सर? 1 लाख से ऊपर लिए एक 1.25 लाख के होई है ना? 1.25 लाख दोनों के दोनों गाभिने रही। कुछ पुलिस वोलिस में आवेदन देवे खातिर गइल बानी लोग? हाँ जी गइल बनी। पुलिस से का उम्मीद बा? कोनो उम्मीद नहीं है पुलिस से का उम्मीद। पिछला साल भी वारदात भइल तो ओकर कोनो रिकवरी ना मिलल। चीतू टोला के बेदू टोला हमरा गांव में मठगौतम में नारायण चौधरी के भइल, मठगौतम में लक्ष्मण सिंह के भैंस खुल गइल सन, लेकिन ओकर कोनो ना ट्रेस मिलल ना कोनो रिकवरी भइले बेरा। पुलिस निष्क्रिय बा। पुलिस आवेदन ले लेला बस ओकर मस्ती में बाटे। अब ओकरा कोनो गरज बा ना आज लेके ओकर भैंस पकड़ाई ना काजी त एजी से खोल के ले जाके ई हेने कारी ले गइलो यहाँ स एने ले गइल बड़ा सन। एक आदमी जगुवन देखुवन तो चाल कौन एक आदमी। हाँ ये लाला देखबा तार भैंसिया तुराइल बड़ी सन तो जाड़ा में केहू सुनत सब लोग सुतल बा के उठ के ना के खोल के लाद के लेके ओने से ओने चल गए। ओने से त पिकअप पर लदले हुई है सर। पिकअप के कुछ स्ट्रेस बुझाता कि ना? दक्षिण कारी माटी गजन। हां अभी तो वही से 4-5 गो ना तब ले जाके ई के पर लदले बड़े सन लाद के लेके चल गइल बड़े सा। यहाँ का लो मान ली कि अब यहाँ के तो बुजुर्ग आदमी बानी और तो यहाँ का बुजुर्ग कुछ आहट मिलल ना होई उतना। पैरालिसिस के मारल है वो। पैरालिसिस के मारल है। हाँ उनकर एगो हाथ एगो पैर काम ना करला। बहुत ही मतलब दयनीय स्थिति बा। वही में चोर सन के देखी कि ये स्थिति में यहाँ के देख रहल बानी कि एको जना के पुत्र नहीं खन ठीक बा। 4 जानी बेटिए बाड़ो, 4 जानी बेटी के तो यहाँ के शादी कर चुकले बानी आ जीवन यापन खातिर 2 गो भैंस रखले रहनी है। वो दोनों भैंस गाभिन रही है सब। लेकिन अब चोर सन के देखी कि ओकनी के मान ली कि अब का कहल जाओ, चोर के तो ईमान रही तो चोरी करबे ना करी, लेकिन अब हैसन आदमी के भैंस जौन बाटे उ चोरा के लेके चल गइल बाड़े से। एने घारी में बानर हुए भैंस आ एने कारी ई को बजे के वारदात बा? कुछ जानकारी नहीं है। 12 बजे के 12-1 बजे के 12-1 बजे के आसपास के ई वारदात बाटे ना। अब तो मान ली कि ये बेरा जाड़ा में जौन बाटे चोरी के संख्या ज्यादा बढ़ जाला, चाहे वो घर में के चोरी होके चाहे माल गोरू के चोरी होके। आ चोरी में रउआ
पुलिस से बहुत कमे उम्मीद रखे कि हमार चोरी के सामान रिकवरी आई जौन रहुआ नीति निभावता हाँ स्वयं के सामान के रक्षा स्वयं करब जगह ट्रकवा में लिख दिया ला ना कि स्वयं सामान की रक्षा करें आ ना तो उसकी कोई जिम्मेवारी है जिम्मेवारी नहीं तो ये तरीका के स्थिति बाटे। अब देख रहल बानी बाबा जौन बानी हमनी कोई नहीं ऐसा यहाँ के सुतर रहनी है या कपारे हाथ धोइले बानी। अब फिर किने उन्हें के फिर पैसा रखले बानी हाथवा नीचे करी ना कहाँ किने के पैसा नहीं खे ना घरवा में रहुआ के बा यही में हाँ हम एगो रही रहुए रहूँ ये घर बा रहू ना होने घर बा होने घर बा ये जी भैंसन वैसन के खियावत रहनी है चरावत रहनी है हाँ यहाँ का राउर भाई बानी हाँ इहो काहे नहीं सुते नी काजी रहुआ कुछ आवट ना बुझौए ना हमरा कुछ ना बुझावे कुछ ना बुझौए सवेरे उठ के देखो तानी हाँ बांधे के बेरा बांधे के बेरा तो दोनों भैंस खुल गइल बाड़ी सो हाँ तो देख रहल बानी ए तरीका के स्थिति बाटे जी सब के सब लोग जौन बाटे अब यहाँ के दशा पर तो मान ली कि का कहल जाओ दुख भी जौन बाटे यहाँ से दुखी होके रोवत आटे लेकिन वही में जौन चोर बाड़े सो अपन करामात कर गइल बाड़े सो यहाँ के लो बानी लो दू बेकर यही पलानी में रहे नी लो यह यहाँ के लोग के घर दुआर बाटे आ 4 गो बेटी बालो चारू बेटी के शादी बियाह कर दिले बानी कोनो बेटा उटा बालो ना अब वही में केहू कमाए धमाएला तो बाना बेटी के भरोसे जौन गरज चलत हुई तौन गरज चलत हुई 2 गो भैंस रखले रहनी इहो 11 आ 12 तारीख के रात्रि के आज जनवरी 11-12 तारीख के रात्रि के उ खोल के लेके चल गइल बाड़े सो। अब औपचारिक रूप से आवेदन जौन बाटे उठावे थाना में दिया गइल बाटे। अब मिले के जौन चांस बाटे देखी अब पुलिस आगे चल के का करता रिकवरी हो पावता कि नहीं के हो पावत लेकिन सिचुएशन ये बा कि अब उम्मीद तो रही हमनी के थाना से चाहे पुलिस से कि कहीं ना कहीं से यहाँ का जौन भैंस बाड़ी से ओकनी के रिकवरी करावल जाओ केहूँगनी से लियावल जाओ लेकिन अब आगे देखी उम्मीद ए तरीका के बाटे लेकिन अब का होता का नहीं का होता तेने करी सबे के सबे टोला टपाड़ी के जे भी बाटे सबे के सबे दुखिए बाटे कि ऐसा दुखी इंसान के जौन बाटे चोर जौन बाड़े सो उ भैंस चोरा के लेके चल गइल बाड़े सब रहुआ सबे बताए बा अपना सामान के रक्षा जौन बा स्वयं करे ठीक बा ठंडा के दिन बा सबे के सबे घेकुरिया के सूत जाता टे लेकिन जौन गाय भैंस बाड़ी सो ओकनी के रक्षा कइल जिम्मेवारी राउर बा पुलिस आ पालिस के उम्मीद कमे राखे पुलिस आवेदन ले लिया ओकरा बाद से राउर माल गइल तौन गइल तो ऐसे रक्षा रहुआ अपने स्वयं से राखे तो कहीं ना कहीं ठीक रही।